नवासी। बबुआ खातिर कपड़ा हमरा खातिर लाई दा तू सरिया हो, एहो सरिया हो। बबुआ खातिर कपड़ा हमरा खातिर लाई दा तू सरिया हो, एहो सरिया हो। और डिहरी से एहो सैया तू लाई दा दौरिया हो, बदनपुर से एहो सैया तू लाई दा दौरिया हो। बबुआ खातिर कपड़ा हमरा खातिर लाई दा तू सरिया हो, एहो सरिया हो। बबुआ खातिर कपड़ा हमरा खातिर लाई दा तू सरिया हो, एहो सरिया हो। मदनपुर से एहो सैया तू लाई दा दौरिया हो, शिवगंज से एहो सैया तू लाई दा दौरिया हो। बोला बोला छठी मैया की। साल भर पे आइल बाटे छठी माई के परब, और सुआ खातिर भाड़ा भखनी असो हमहू भरब, असो हमहू भरब, असो हमहू भरब। साल भर पे आइल बाटे छठी माई के परब, अनन्या खातिर भाड़ा भखनी आसो हमहू भारब। होके तैयार जल्दी जाई रउआ बजरिया हो, बजरिया हो। होके तैयार जल्दी जाई रउआ बजरिया हो, बजरिया हो। आम से ये हो सैया तुलाई दा दौरिया हो, देव से ये हो पिया तुलाई दा दौरिया हो। बोला बोला छठी मैया की। सूप नारियल केला उखिया अभी लेना आइल, अनुआ के मम्मी के सारा सामान कालुए खरीदाइल, कालुए खरीदाइल, कालुए खरीदाइल। सूप नारियल केला उखिया अभी लेना आइल, अनुआ के मम्मी के सारा सामान कालुए खरीदाइल। बुचिया के मम्मी खातिर पापा उनका लैले पियरिया हो, हाँ पियरिया हो। बुचिया के मम्मी खातिर पापा उनका लैले पियरिया हो, हाँ पियरिया हो। औरंगाबाद से ये हो सैया तुलाई दा दौरिया हो, डोभी से ये हो पिया तुलाई दा दौरिया हो। बोला बोला छठी मैया की। छोटका देवर बा छठी घाटे दौरा ले जाई, औन खा खातिर पियर धोती पियर पगड़ी लाई, पियर पगड़ी लाई, पियर पगड़ी लाई। छोटका देवर बा छठी घाटे दौरा ले जाई, औन खा खातिर पियर धोती रउआ ले आई। अमित उत्तम रोशन कैले बछट के बरतिया हो, हाँ बरतिया हो। अमित उत्तम रोशन कैले बछट के बरतिया हो, हाँ बरतिया हो। तेरे घाट से ये हो सैया तुलाई दा